सारा दिन काम, काम, काम। बेरा नहीं इस काम ते कद पेंडा छुटेगा। एक मिनट का भी टाइम नहीं मिलता, सांस लेने का भी टाइम नहीं है। ये काम ने खा लिया। ए लबरू की माँ, अरे कित गई लबरू की माँ? हाँ, या रही, कड़े नहीं जांदी मैं, उरे ही रहूंगी, तेरी छाती फूकूंगी। अरे क्यों गुस्सा कर रही है? घूंट चा का तो प्या दे। देखे, घणा दिमाग तो खराब करे ना। यो रह्या पतीला अर यो रह्या चूल्हा। अर देखे, आपे बना के पी ले, मन्ने और घणे काम हैं। अरे तू रहण दे, रहण दे, घणा दिमाग ना चाटे। एक कप चा तो बना के दे नहीं सकती, अर ऊपर से रोब न्यारा। घणा मत बोले, काम का ना काज का, दुश्मन अनाज का, सारा दिन फिरे हांडता और खेले उड़े जाके गांव में पत्ते। देखिए, मन्ने घणा छो ना दिखावे, नहीं तो या पतीला मारूंगा सिर में। हाँ, हाँ, इब पतीला ही मारेगा, और तो किमें हुंदा नहीं। जब नई नई आई थी ना, जिब तो घणे लाड लड़ावा था। जिब नई नई आई थी ना, जिब तो सारा दिन, "हाय मेरा रसगुल्ला, हाय मेरा लड्डू, हाय मेरी मिश्री की डली।" इब के तेरा बाप मिश्री की डली फूट गई? क्यों, इब के हो गया? इब के मैं तेरा सुराग काढूं हूँ? ये दो चार बालक के हो गए, मेरी तो इस घर में कोई कदर नहीं। सारा दिन काम करूं सूं अर ऊपर ते इनके भाषण सुनने पड़े हैं। के बात, घणी छो मारी है? यो घर का खर्चा तेरा बाप नहीं गेर के जांदा उरे, यो तो मन्ने ही कमाना पड़ा है। के है इस घर में तेरा, बताइए मन्ने। यो सारा सामान तो मेरे बाप का देवड़ा है, हैं? या कपड़ा धोने वाली मशीन मेरे बाप की देवड़ी। अच्छा, अर यो फ्रिज भी मेरे बाप का देवड़ा है, अर यो कूलर देख ले, यो भी मेरा बाप का देवड़ा है, अर यो बेड पड़ा कमरे के भीतर, वो भी मेरा बाप का देवड़ा है, हैं? तेरा के है अड़े, मन्ने यो तो बता दे। या घणी चरड़ चरड़ ना कर, तेरे बाप ने सामान दिया है ना, तो अपनी छोरी ताई दिया है, मेरे को नहीं दिया। समझ में आई ना बात? एक कप चाय तो तेरे ते बनदी नहीं, अर चटोरी जीभ तो तेरी घणी चाले है। अरे सुनो के लबरू का पापा, ओ लबरू का पापा। अरे सोण दे ना, के है? सोण दे ना, इब सोण भी ना देती। सो जा चुप करके। सुनो जी, इब तो उठ ल्यो ना। ओ जाके देखो तो सही, भीतरले कमरे में चोर लाग रहे हैं, खुड़का होण लाग रहा है, सारा सामान ले जाएंगे घर का, फिर के करांगे आपां? सोण दे ना, के है? सारा सामान ले जाएंगे, सारा सामान ले जाएंगे, ले जाण दे, ले जाएंगे तो मेरा के ले जाएंगे? सामान तो सारा तेरे बाप का है ना।